इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ईंदड़ आम चूंडनि जी तैयारी शुरू करे छॾी। सती मर्दमशुमारी जा हतमी नतीजा बाबति शुमारियात खाते खे ख़त लिखी छॾियो। इलेक्शन कमीशन मुताबिक़ सती आदमशुमारी जो नतीजो 23 फरवरी बदिरां 31 दिसंबर 2022 ते जारी कई वञे। आदमशुमारी जे ऐलान बाद इलेक्शन कमीशन खे नए तकबंदियुनि लाइ 4 महीना ॾिना वञनि। ज़रियनि मूजिब इलेक्शन कमीशन अक्टूबर या नवंबर जी शुरुआत में चूंडूं करण लाइ तैयार आहे। ज़रियनि मूजिब 2017 जी आदमशुमारी मुताबिक़ समूरे मुल्क में तकबंदियूं कई पियूं वञनि। कमेटी शुरुआती तकबंदियुनि वारो मरहलो 24 मई ताईं मुकमल करे वठंदो। इलेक्शन कमीशन गैर हतमी चूंड लिस्टूं जारी करण लाइ डिस्प्ले सेंटर बि क़ाइम करे छॾिया। डिस्प्ले सेंटर 21 मई खां 19 जून ताईं खुलियल रहंदा। ज़रियनि मूजिब 28 मई ताईं शुरुआती तकबंदियुनि जी लिस्ट जारी कई वेंदी। शुरुआती तकबंदियुनि ते एतिराज़ 29 मई खां 28 जून ताईं जमा कराई सघिबा। घरेलू मामलनि वारे वफ़ाक़ी वज़ीर राणा सनाउल्ला चयो आहे त इत्तेहादी हुकूमत में शामिल समूरनि जमातनि जो फ़ैसिलो आहे त मुद्दो पूरो कयो वञे। IMF सां ॻाल्हियूं कामयाब न थियूं त मुल्क खे हलाइण मौजो ई हूंदो। लाहौर में मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे वफ़ाक़ी वज़ीर राणा सनाउल्ला चयो त नवाज़ लीग सरकार ग़रीब जे वात मां कॾहिं बि किरह न कसंदी। जेकॾहिं शहबाज शरीफ खे हर पासे खां सपोर्ट मिले त मुल्क खे बहरान मां कढी वठंदासीं। घरेलू वज़ीर चयो त असांजा हथ पेर वधियल आहिनि। थी सघे थो त इत्तेहादियुनि सां गॾु आवाम वटि वञूं। राणा सनाउल्ला चयो त इत्तेहादियुनि सां गॾु मुशावरत में नवाज़ शरीफ वीडियो लिंक वसीले शामिल हो। माण्हुनि जा मसइला हल करण खां रोकियो वियो त जेके ज़िम्मेवार आहिनि उन्हनि खे भोगणो पवंदो। हुन चयो त संदसि ख़िलाफ़ ज़ुल्म 4 सालनि ताईं हलंदो रहियो। उन मामले ते पाण मुरादो नोटिस वठणु घुर्जे। राणा सनाउल्ला चयो त जेकॾहिं IMF सां मुआहिदो जारी रही सघियो त मुल्क जी मईशत मुतासिर थींदी। IG इस्लामाबाद एसएम यूनिस के उहिदे तां हटाए संदसि जाइ ते डॉक्टर नासिर खान खे इस्लामाबाद जो नओं IG मुक़रर कयो वियो आहे। नई बदिलियुनि ऐं मुक़ररनि तहत ग्रेड 19 जे सुहेल ज़फ़र ऐं ग्रेड 19 जे ऑफिसर यासिर आफरीदी जूं ख़िदमतूं बि वफ़ाक़ हवाले कयूं वयूं। ॿिए पासे IG इस्लामाबाद जे उहिदे तां हटायल एसएम यूनिस जूं ख़िदमतूं वफ़ाक़ हवाले कयूं वयूं आहिनि। बदिलियुनि ऐं मुक़ररनि बाबति जारी कयल नए नोटिफिकेशन मुताबिक़ SSP ऑपरेशन मोहम्मद फैसल खे बि तब्दील कयो वियो आहे। SSP मोहम्मद फैसल जूं ख़िदमतूं वफ़ाक़ हवाले कयूं वियूं। पंजाब जिला के गुजरात में सनावती तकरार तां चाचे फायरिंग करे स्पेन खां वापस आयल ॿिनि भेनरुनि खे बेदर्दीअ सां क़त्ल करे छॾियो। पुलिस मूजिब बिटे क़त्ल जो वाक़ियो पुलियाना थाणे जे हथ में पेश आयो, जिते मुबैना तौर चाचे कावड़ में अची ॿिनि भाइटियुनि खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। वाक़े जो इत्तला मिलंदे पुलिस ऐं फॉरेंसिक टीमूं वाक़े वारे हंधि पहुची वयूं। लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल कया विया। पुलिस जो चवणु आहे त 20 ऐं 24 वरीह जी मक़तूल भेनरूं कुझु ॾींहं अॻु स्पेन खां वतन वापसि आयूं हुयूं। डेरा इस्माइल खान खां पकड़ियल बैग बलोचिस्तान जे सिले शिरानी ताईं पकड़जी वई। पाक आर्मी तोड़े FC जे जवाननि पारां बाहि विसरण जूं कोशिशूं जारी आहिनि। वफ़ाक़ी हुकूमत पारां बाहि ते साबितो आणण लाइ बलोचिस्तान हुकूमत जी भरपूर इमदाद जारी करे छॾी आहे। पाकिस्तान रेंजर्स बैंक बाहि विसाइण लाइ बलोचिस्तान हुकूमत जे मातहत इमदादी कार्रवाइनि में हिसो वठी रहियो आहे। NDA में तर्जुमान जो चवणु आहे त बलोचिस्तान में जंग में लॻल बाहि ते साबितो आणण लाइ हेलीकॉप्टर बि इस्तेमाल कया पिया वञनि। NDA में पारां बाहि विसाइण लाइ बलोचिस्तान सरकार खे ज़रूरी सामान बि फ़राहम कयो वियो आहे। ॿिए खाते जो चवणु आहे त जंग खे बाहि कमरिया खाना बदोश कबीले जी ग़फ़लत सबबि लॻी आहे, जेका ख़ुश्क मौसम सबबि तेज़ीअ सां पखड़ी आहे। बाहि सबबि ज़ैतून जा वण सड़ी विया, जंगली हयात खे बि नुक़सान पहुतो आहे। मुल्क में पाणी खोड़ जी भवाइती सूरत हाल आहे। इरसा सिंध ऐं पंजाब जे हिसे में वधीक 27 सैकड़ो कटौती करे छॾी। इरसा तर्जुमान जो चवणु आहे त तरबेला 48 इलाक़नि में 1379 फुट यानी डेड लेवल ते पहुची वेंदो। कटौती जे नतीजे में सूबनि खे पाणी जी फराहमी वधीक घटिजी सघे थी। दरियाहनि जे
कैचमेंट एरिया में टेम्परेचर में रिकॉर्ड घटाई थी आहे। उन सां पाणी वहिकरनि में 21 सैकड़ो यानी 44,000 क्यूसेक घटाई थी वई आहे। पाणी वहिकरनि में घटाई सबब तकरारी चश्मा झेलम ऐं तोनसा केनालनि मां पाणी जी खणत घटाई वई आहे। ॿिए पासे सिंध में पाणी जी संगीन बहिराण सबब फसल सुकी विया। ज़रूरी ज़मीनूं बंजर थियण जे नतीजे में आबादकारनि जा मथे ते हथ अची विया आहिनि। सिंध में पानी की खोट बरकरार है। मुख्तलिफ शहरन में पानी खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहरा किया गया। नसीराबाद में कौमी अवामी तहरीक के सदते पानी की खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो किया वियो। कौमी अवामी कारकुनन ज़मीर मुंकेरी, अब्दुल हफीज़ दुनियो, सूफी गफ़ार चन्ना ऐं बिन जी अगवाणी में एहतजाजी मुज़ाहरो करे नारेबाज़ी कई। गुफ़चाणी में जमील शाख जे आबादकारनि पारां 11 ॾींहं बि पानी खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। आबादकारनि मुरीद कोसो, पनारेन, नूर अली गुफ़चाणी ऐं बिन जी अगवाणी में एहतजाजी मुज़ाहरो कयो। जाम नवाज़ अली जे बुशरी जे आबादकारनि पारां बि सैयद मक़सूद शाह, लाल बख्श, मोहम्मद हयात मुल्कानी ऐं बिन जी अगवाणी में मुज़ाहरो कयो वियो। जाम शूरे में बि सियासी समाज जे अगवाननि रैली कढी एहतजाजी मुज़ाहरो कयो। रैली नेमत खोड़ो, शरीफ अबडोर, नवाज़ अबडो, बिन जी अगवाणी में डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब का हैदराबाद प्रेस क्लब ताईं रैली कढी वई, जिते एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। मीरपुर बटोरे में भी कौमी अवामी तहरीक जे सदते पानी खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। कौमी अवामी तहरीक जे कारकुननि पारां यूसुफ कुंभार, पुनल सोलंकी, गुलाम रसूल सोलंकी ऐं बिन जी अगवाणी में रैली निकिती, जंहिं दौरान नारेबाज़ी कई वई। पखी जे मुख़्तलिफ़ शाखनि में भी पानी खोट ख़त्म न थी सघी, जंहिं सबब आबादकार परेशान थी विया। प्रियाली में भी सिविल सोसाइटी ऐं सिंधी अदबी संगत जे सदते पानी खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। सियासी समाजी अगवान पारां सरमद कुलपोटो, सज्जाद मीराणी, सईद सिंधी ऐं बिन जी अगवाणी में एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे एहतजाज कंदड़नि जो चवणु हो त सिंध में पाणी जी खोट सबब फसल तबाह थी विया आहिनि। हुन चयो त पाणी जी एतिराद खोट पैदा करे सिंध खे हिसे जे पाणी खां महरूम रखियो पियो वञे। संदन चवणु हो त पाणी जी खोट सबब आबादकारनि खे लखे रुपए जो नुक़सान थिए पियो। अगवाणनि जो चवणु हो त सिंध खे हिसे जो पाणी न पियो मिले, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। एहतजाज कंदड़नि मुतालबो कयो त सिंध में पाणी जी खोट ख़त्म करे फसलनि खे तबाह थियण खां बचायो वञे। सिंध में मकानी चूंड खां अॻु उम्मीदवारनि जा फार्म बहाल ऐं रद्द थियण जो सिलसिलो जारी आहे। चूंड सरगर्मियूं बि तेज़ थी वियूं आहिनि। पकाचांग जे ॿिनि टाउन कमेटियुनि में 10 यूसीस में चेयरमैन, वाइस चेयरमैन ऐं ज़िले काउंसिल ते केतिरनि उम्मीदवारनि जा फार्म एतिराज़ वारे रद्द कया विया। 10 यूसीन मां फार्म भरींदड़ 444 उम्मीदवारनि मां 46 उम्मीदवारनि जा फार्म मुख़्तलिफ़ एतिराज़ ॼाणाए रद्द कया विया। फार्म रद्द थींदड़नि में वॾे अॻ में GDA सां तालुक़ रखंदड़ उम्मीदवार शामिल आहिनि। पकाचांग टाउन कमेटी जे अॻूणे चेयरमैन सैयद जेलशाह जिलानी जो नालो बि लिस्ट मां ग़ाइब थी वियो। पकाचांग फार्म रद्द थींदड़नि में अली चांद राजपर, मोहम्मद मलूकशर, सागर शहबाज राजपर ऐं ॿिया शामिल आहिनि। फीसगंज नई यूसी शौकत राजपर 50 नंबर ते GDA जे समूरे उम्मीदवारनि जा फार्म रद्द कया विया। पीपल्स पार्टी पारां बीठल चेयरमैन वारी सीट ते इलेक्शन हसीबुर रहमान राजपर समेत समूरे पैनल के बिना मुकाबले कामयाब करार ॾिनो वियो आहे। बाडे में भी टाउन कमेटी जे 14 वार्डनि मां जमा थियल 80 उम्मीदवारनि जे फार्मनि मां 75 जा फार्म बहाल कया विया। फार्मनि जी छेड़छाड़ बाद 75 उम्मीदवारनि जा फार्म बहाल थिया, जॾहिं त 5 उम्मीदवारनि मां फार्म रिक्वायरमेंट मुकमल न हुजण करे रद्द कया विया। वार्ड नंबर 1 मां उम्मीदवार साहिर वर्दी, वार्ड नंबर 5 मां PP अमीदार इसाक, वार्ड नंबर 6 मां जे उम्मीदवार अकरम गाड़ी ऐं ॿिनि जा फार्म रद्द कया विया। सागर में GDA उम्मीदवारनि हुकूमती तौर ते ROC जी मदद सां धांधली जो इल्ज़ाम लॻायो वियो। GDA गावण अब्दुल हकीम राजन ऐं ॿिनि जो चवणु आहे त ROC जी मदद सां परे पवल धांधली कई पई वञे। हुन चयो त चोटियार यूनियन काउंसिल जे चेयरमैनशिप उम्मीदवार जो इलेक्टोरल एरिया उन यूनियन काउंसिल जो न आहे। संदन चवणु हो त साॻी तरह पीपल्स पार्टी जे उन उम्मीदवार जो कोरो उम्मीदवार बि उन यूनियन काउंसिल जो आहे। हुननि मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी इलेक्शन खां अॻु थींदड़ धांधली रुकाई वञे। ॿिए पासे कुंभ जे यूसी पखी जलालाणी में चेयरमैन जी सीट ते मुख़्तलिफ़ बिरादरी जे माण्हुनि आज़ाद पीपल्स पार्टी जे नाले सां पैनल जोड़े छॾियो। अॻूणे सूबाई सलाहकार इम्तियाज़ मुला जी सरबराही में यूसी नसीर फकीर जलालाणी में आज़ाद पीपल्स पार्टी जे नाले सां पैनल जोड़े उम्मीदवार साम्हूं आंदा विया।
आज़ाद पीपल्स पार्टी पारा यूसी नसीर फकीर जिलालाणी में चेयरमैन शिव राय बशीर अहमद मला, वाइस चेयरमैन लतीफ बुर्दी ऐं ज़िले काउंसिल के मेंबर लाइ एडवोकेट लालुद्दीन बोसार जा नाला फाइनल किया गया। उन हवाले से मीडिया से ॻाल्हाईंदे ताज अखबार चयो त हू हमेशा पीपल्स पार्टी से गॾु रहिया। फकीर अमजद जिलालाणी अॻु 50 साल यूसी चेयरमैन रही चुको आहे। वीर उनखे टिकट ॾियणु यूसी जे अवाम सां नाइंसाफ़ी आहे। हुन चयो त कंहिं चेयरमैन जी सीट जी का बि ज़रूरत न आहे। यूसी में रहंदड़ मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे इस्तार ते आज़ाद पीपल्स पार्टी पैनल तहत इलेक्शन विढ़ंदा। सनद चवणु हो त पार्टी पारां नज़र अंदाज़ करणु नाजाइज़ी आहे। पार्टी हिकु भेरो ॿीहर पंहिंजे फ़ैसिले ते नज़रसानी करे फकीर अमजद जिलालाणी खे टिकट ॾियण जो फ़ैसिलो वापसि वठे।